हमनी के बताओ शादी कइला कयन कितना दिन हो गइल पूछाते नहीं के लागता के बेकारे हम शादी को कैल बनी इतना हमर के मान जान दीदी लोग यहाँ के करी ना हाँ त प्यार करके ना शादी कइले रहन कितना दिन हो गइल जोड़े जाते मार्च से शादी करे मार्च का जोड़ते रहो ए जी कोनो नया बात नहीं के जोड़ते रहो कहां गरन चप्पल खोल के ना बैठी ना हां अंगूरी का जोड़ते रहो पर से शौक अक्का अब वो गाना याद दिल का अंगूरी पर दिन दिन के इंतजार करे ले हम का बताएं तो से कितना प्यार करे कुछ भी कहे बात कहे अब हमारे घरे 2-3 महीना रह गनी ना अब 2-3 महीना हो गेल जन के शादी कइला अब हम घर नहीं के लागत अब मालिक ऐसे काहे को होता नहीं जी गांव जल्दी दम कैसे रह और से फोन करते रहन सेट फोन करते रहन कि जल्दी कहां कोई हाथ ना कुल गरम कोई तरिए दोस्त के संग घूमते ना अब का करे के बाद कल गांव पर रहे के बा मन एकदम बुला रहल बा कहां से चल जाए हां जो शादी में पैसा देले रहल ना ये जी हाथ पके मेहंदी अभी तक से ना छूटल हमसे इतना रुआ प्यार करन देखी पैर में के महावर तक नहीं के छूटल तो पर तो प्यार ना करले छुट्टी कैसे अच्छा ना भगवान करे कि हमेशा हमार लाली ऐसे ही बना रहे एक बात बताओ तनी हम चल जब ना तो भौजी के दोनों भौजी के बढ़िया से सेवा करिए शान सुबह मिसल करिए आ खाना टाइम से देवल करिए एगो बड़का भैया वाला ना दोनों भैया के टाइम से खाना दे देल करिए अरे वो फोन करबे ना करम एको शिकायत के मौका मिली न तब कम कि का होने हम तो कैसे ही हालत पर छोड़ के गए लेकिन एगो हमरो शिकायत बा का शिकायत का बताओ हम सोचते हैं कुछ जाते हैं तो कुछ दैयो के नहीं की जा एगो निशानी रहे तो हम ओकरे में बाजल ना रहती तो ऐसे गिनत रहो तो हम अपन शादी के गिनत रही कि 3 महीना की 2 महीना शादी कइला होगा देखी मार्च में शादी भइल रहे ना तो अप्रैल मई आ गई मई चलता टे ऐसे ना लुक इतना बहुता चलो जाए तो हम चाहत तो नहीं आज 2 दिन रहबे ना करब तो हमारा का पागल हो अगर हम चल जी हमरा जी ठीक लागी यू कहूं ना ठीक तब तो रहुआ अभी 2 दिन रही के बाद काला चल जाए बताइए बात अगर जाइब ना तो तू जॉब चाहबू तब हम आ जाइब एगो चुमा दे ही ना हम बराती दूरे दूरे देत रही के ना बा दीदी इतना प्यार करे के ना इतना प्यार करे के समझ जा राती के अपन ना भैया ला खटिया अपना घर में लगा इना बाजेला और हमके माई पलंगा ऐसा देले है ना राती के बाजे लगला दीदी जी हमके सुपेर बोले बड़ा लाजवाबे नहीं कहनी कि का झगड़ा करत रहली सब का जी भौजी त मजाक ना करे और एक बात कहते रे अगर जाइब ना तो बढ़िया से रही है ठीक ना अरे वो ना जाइब ना तो कोनो लड़की से जा मत बोलब जानत नी शादी हो जाला ना तो दूसरा में मरद मेरा ऊपर ना ताकल जाला हम भाई गांव में चीज नहीं को पहचान देहाती घर को पसंद करी है सर अरे वो जाइब ना तेजी का नेहा लिखवा लेब ना हां जो नेहा एकदम पूरा लिखवा के ए जी जगह के आपके खाए खियाई जी उतना दिन का आ कहिया आइन रोवा चल जाए तू जॉब जॉब तब एक खाली खाली कह दे दिल से पुकार दे तुरंत चले अच्छा ठीक अब हम जाए ना तो कोई बात कही तोहरा बिना जो नीक ना लागे सब हमरो के रोवा बिना नीक ना लागी जी अब केनियो से रोवाई नहीं तो बाझल रहे नहीं ना अब माने दीदी जी अपना अपना रूम में रहन जा बानी के भैया जी घरे में रहना तो ऐसे हम ना रही ना सुन जा तनी भौजी के है तनी बता दे भौजी नीक नगर कुल बना दे जा कल परसों तैयारी कर दिया हम चल लेब तनी भैया से जाके पैसा उसा ले ली ना जाई ना अब 2 दिन रही के ना बा मत जाए जी हमको छोड़ के अरे पागल हो अब ना मत जाए अरे आज ही बताओ अगर ना कमे तो कैसे भोजन चले वो तो बात बटले बटे भैया जो रहते वाला घर के दोनों भैया देखत रहने घर के काम कितना के कर जा हम जाते हैं कमाए ना टेंशन मत ला तू जॉब चाहबू ना अबे का जाए के बना कमाई आज से मत रेटी हमके कैसे तो बुझाता दिला पर चोट लागता हमारा हम जानता नहीं चले ना तुम कैसे रहो रुक भौजी के भेजता नहीं पागल ये ना समझी ए भौजी का बाबा जी और देखी ना का त करत है रोवत है अब का हो छुटको हां दीदी का करतो जाहो का तो बाबा जी कहत रहनी है कुछ नहीं कहत है ना वहां के फोन आइल बाटे मालिक जी फोन कर अच्छा बाहर वाले हां तो कल वहां के चल जाइम ना तो वही से तनी कैसा त लागत है कुछ अजीब लागत हमरा अब कोनी आई सब ना सोचल जाला जानो तर कोनिया मान के चल कि मरद बाड़न तो बाहर ना कमैहन बाहर विदेश ना जेहन मरद बच्चा के कामे हो तो कैसे पेट भरी तू ही बताओ भीरी आंखी के सोझा रह पेट भर जाई
आज एगो बाड़ू कल 2 गो हेबू 4 गो हेबू दिन पर दिन परिवार तो बढ़ते सही बा। दूर हुआ कर हम तो कैसे 2 से 4 गो हम जी बताई रहे तो कोनी देखो भगवान के देबे कर रहेला ना तो कौनो विधि दे देवेलन। ई बताओ कि माने मरद मेहरारू बा तो दिन रात रहता भीरी तो नइखे होत आ देखो कि गलती सलती करे ली लइकी बसन तो देखो 1-2 दिन में रह जाता तो ओकर बात एगो अलग के चीज भगवान के देनी बा उ तो कबो दे दिहन देवे वाला बावन त। अच्छा रहुआ के बबी वो कहां गल बौसन खेल के आगलन जा बबुआ खाना हमर- खिला मन जा हाँ खाना न खइला सना गुला सना थी जो मेदाड़ी आइल बटे निमिया तो उसे देखो त वसन बड़ा गर्मी होता है दीदी जा तनी हम वहां के कपड़ा उपड़ा सरिया दी हाँ, जा, फिर रहुआ ना कुल बना दे का तो कहनी हम हाँ उ खास्टा उस्टा हम बना देम खस्टे खालन लिट्टी उटी ना खालन ट्रेन में जालन त ठीक बा। खास्ता बना दे हबे ए दीदी हम देखिए जितना समझाओ के वहां के हम समझा देबन कि वहां के कोनो लड़की से मत बोलो अरे वही समझा देम ना कि ट्रेन में कि कोनो सामान वहां के खरीद के मत खाई ना तो वहां के आदत होवे चाय ना तो ले बादाम खरीदी लेनी सुना ना आतना दिन लोग बाहर रहत हन नान्हे से रहत हन आजे से रहत हन हो उ खर के सामान ना खालन उनका के सिखावे के नहीं खे ऐसे कहत तो हम कह दे हम उनका ले बता दे हम ठीक बा दीदी हम जा तनी कपड़ा तू आपको तो नका नका कपड़ा बियाह में के डाल दी ह पहिल के मत डाल दी ह ना न हर जहन त पहनिए न ए दीदी का हो कने अब की भी चल गुन है जान तनी अरे बहर ये जी बैठल रही घरे में गर्मी लागत रहे त दुवरी पैसे में बैठल रही आ सुना नहीं का बतियावत रहो ओकरा से हो छोटकी से मार फुस बतियावत रहो रो हमरा पर विश्वास ना हो जी रोज कल छल में रहिला खाली कल छल में ना रही लेकिन का तो सुनला नहीं कहत कि हइसे रहिया त होइसे रहिया मार ओकरा से मार देखने के लाई फुसी लगावत रहो बाक दीदी न टंकी न उतना कोई नहीं हम मारदा न ओकर बा तो ना उतना करम चाम चुम ना देखाइम तो ऊपर माता के फोन आइल ह बेटवा के हां कंपनी में से हां लुधियाना से तो जाए वाला पड़ा काल हवा अब हवा चल दिहन त ठीक बा तो चल तो ऐसे कहम तो उ जाय दी ना कोसो हर मुंह ओकरा ले रसे प्रेम ले क के बस गोइला के बाद तो ऐसन लाते मारम कुकर मुंह में के निवाला निकल के छिटा जे खेत में अभी जानते नहीं कोयला के बदिया के नौकरानी बना के रखल जाए रानी बन के रहियन घर में नौकरानी जौने नौकरानी एगो रखत जे त पैसा देवे के पड़ता अरे नौकरानी छोड़ी ना उ नौकरानी से बेहतर ओकर हाल हो नौकरानी के तो तनी की जुटबो करबे न करला एकरा के तो ऐसन हाल को जी दीदी एगो प्लान बताई लेकिन दिवाली के कान होखे लाजन में आ गते गते घर है त सुना जे गोल बिया उ कपड़ा चप्पू अपना घर में हां रवा से बताओ तनी हमार प्लानिंग हो देखी राते कुल दिमाग लगले बानी हम कह अब देखी गलती मत हमरा के ठहराए में बता दे ना हो गलती काहे के तहार बात हम गलती ठहराई में जान तनी हम दिमाग लगैनी है नु कि अभी 2 महीना 3 महीना ओइले भइल बा हाँ। ओ भी से हम रोज जांचत रहनी हाँ। तो ओ भी ले एकरा कुछ बाल बच्चा नहीं होके के हां जनी आ मान ली हम बताई हमने के हाथना रुपया के सोचले रही जा दहेज के बारे में कि पढ़ानी जा लिखनी जा नौकरी लगवनी जा जाके लुधियाना आ कुल दहेज के पैसा पर पानी फेर देलस बेटवा लव मैरिज कर के लेके आ गइल आ ये दीदी जेने हमनी के 5-6 लाख तिलक मिलित नु हमारे आँख निकल गइल त बियाह जे ककई रहे आँख निकल हमार बिहे के हार्ट के बीमारी हो गेल हम गिर गइनी लेकिन वही दिन हम अपन षड्यंत्र रचे लगनी कहानी अपन मन में कि हे मन एकर जहिया बदला निकालनी आ इहे सोचनी हां कि एकरा के बेटवा चल जाता ना तो 5 लाख फसला के भेज के एकरा के मुंगा देवे की एकदम सही बात कहले बारू आ मुंगा के अब ई नहीं कहे के गांव घर ले तो कुछ कहबे ना कह जे ए घरी सुनत अन टोला महला में ढेर गांव हितै न तई में कि भाग जतै सन कोने आते आ बस बेटवा फोन क के कह दिए नु कि तार मौगी भाग गेल हां अभी नया के बात बा पतिया जाई सुना ना कहली रे मोबाइल से बतियावत हमनी के सुनले रही जा बतियावत रहे भरत नया नहर के बात रहे ए दीदी हां का हो हां ये दादा का हो गनो कैसे तो उल्टी लेखा मन बोल भाई दीदी और कपड़ा चक्कर दे तटे हमको तनी डॉक्टर के यहाँ चेक करवा दी जाना अब तार बीपी लो भइल बा गरमी से चक्कर देत होई हां गर्मी से होता तार कुछ नहीं डॉक्टर मने उठांग जा ठीक हो जाई जाते गाड़ा पर जी आई दीदी कहीं करे होके के तना रहबो ओ दादा हमनी के सब कुछ पे पानी का फ्री हो जा ओ से त एगो के मुंह ते बजे एगो औरी सही सुना ना जल्दी काम कर लेवे के चल जदी बेटवा के गोला 2-4 दिन होई नु और दिन आ तब मुआ के हमरा लागत कि ओसन भगवान लेकिन हमने साथे ना करियन एकरा पेट में कुछ नहीं के कोई नाटक तो नहीं ना करत हां तब का कैसे हमरा खिएसन पिएसन बढ़िया से मंजन करे से नाटको खरी ओ से त हमार दिल उनका बोल भाई वाला नहीं खे हां कोसुन का सोच रे मोरे के त मोर पे कर
समझ ली अच्छा न तू मुआ के आ ओकरा के कोनो तूप देवल जाई कौन हूँ बुरबो खई लाश लेके जाई बहरी आगे ना हाथ ना रहते हुए आगे ना में तोप ताते लिप लप दे दी हां सही बस बात क्या करे के बा चल प्रौट ढेर बुद्धि दिहनी चलो, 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 चलो। जरा तो सुन लिया सुन देवालो के कान होला हां चल आ काम जल्दी ओरिया लेवे के हां उजा त हमहु करके खास्टा उस्टा के उपाय कर दी काहे जाई बेटा हां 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 सर से करा प्यार दुलार ले भेजल दी तबे ना बुझाई हां शुक्र ना बुझाई ये के चल दी तो हमार के होई ऊपर से घुमा के घाव दे के चल सुनो ना रोत क्या बोलू हो रवा कुछ नहीं की ना जाना तो हम ना रुआ जा तो नहीं अपने अपन बेटा से कम मिल के चल जाए हां बाबूजी बोला लो रे चलो यही ना कहते हो बतिया कि आप जाती तक कुछ एगो निशानी देके जाए हो गेल ना बतिया ले ए भौजी जाती लेट होता है मने एका से ना बते सकेनी ना ए भौजी अब तनिक समझावो जना हम जाए के लेट होता गाड़िया बुलावो तारन काहे के देखी जी बड़ी हमरा बुझा तो देखी जा तानी तो काम का कही अपन दिल के बात हतना नया नहर कनिया छके जाइल जाला जी का बेचारे के दिल पर दीदी समझाई ना हमार लड़का होके वहिया के छोड़ के हमके जा तो नहीं बबुआ जी रह जाए देखी मौसम देह में ना छोड़ के जाइल जाला जाते तू बटेबे ना कइल बालो तो हया से के अच्छा केयर करी कपड़ा रख ले ने मैं जा तो ले रहनी देखी कतनो बड़ भौजाई बालो माई तमाम तू बटेबे कइल बालो देखी कतनो हम बानी त आखिर रउआ अपन मरद न हई दिल के बात हमरा से ना कही है जो रउआ से कही है तू तो हमार बड़ भौजी हो ना माई के तमाम हो ना हां माई ले तो तू ना कम रउआ के मानी ना ना जा हम कहां कहले बानी ना अपने जामला ले बेसी रउआ के हम कइले बानी जन्नी सुनी ना पहुंच के फोन करब ना हां पहुंच के भौजी फोन कर ठीक ना आ बढ़िया से रह जा समझा देले बानी नीमन से जाए में रास्ता में कुछ खाएम पियम न केहू से हम लेके रास्ता हम कहां खाने तू तो जानते बालो अपन घर से खास्ता बना कर वो हम दे देले बानी बैग और में एगो बात बा तनिका से पूछी ना मत उठाई हां आ ये बाबा जी का बात कहनी एगो तो हमने के घर में इतना दिन के बाद खुश खबरी आइल बा जाते रहो सुने ना, के अरे ऐसा सुन हम ना काम ना, करम तुरंत हम आजीब जो हे बोले बताइए आजीब ना हां जब फोन कर अच्छा तेरी तो आइम ना आ जाइम तो देखी। बरही में धूमधाम करे के तनी नाच बाजा कइल जाई हां हां जाते ठीक ना राज होई जाते भौजी पड़ा खुश रही बन जाते नो केयर कर ठीक ना काहे रोवा तड़ू चुप हो जा ये दीदी वहाँ के चल गनी है इतना बताइए ऐसे पता ना गाड़ी मिली कि ना मिली कैसे हो या सब मिल जाई फोन करिए ना रास्ता में जाने जाने जहां जहां जेहन तान कने फोन करे के चुप हो जा मत रो जा घर में आराम कर जा जा अब जाके हमार दिमाग बढ़िया से काम करी अब देखो प्रीतिया की स्टाइल का समझला है कि एकदम बाजी मार लेनी बियाह कर लेनी तो अब बाजी चालू भइल बा हार के भी जीतते हैं उसी को बाजीगर कहते हैं देखो कैसे तरह हम बताओ तनी जाए के त जाते बड़न जा जो गोइला के बाद त कौन खेला शुरू हुई अब तो हम ही जानत तन जा दोनों गोतनी हमनी के ये दीदी का हो कन्या चाहे के तो छोड़ी ना 2 दिन गोला हो गल तब रो सपने देखता नहीं कमी है ना तो भी आगा ना मम्मी तो सुतल भी ते में देरी के करे के बा हमनी के अपन काम शुरू करे के को देवे के और ना तके में सोचे के बा हो कि देखी सब टोलो में के गोल बाजा होने एथी होता ती होने ओ टोला नु कार्ड बनता हते हते केन कौची के कौन चीज काट बनता हो कौन जन बुझात नहीं कि छोड़ ले हमनी के कार्ड से हाँ, कौन तुमका काम कार्ड से हमनी के अपन हमनी दोसर के काम। देखी सुतल बिया अच्छा मौका बा धो के तकिया ले जातर के मुआ देवे के तकिया ने मुई हो आ दीदी बौराहिने कार हां के गाना दबा दिए हाथ से खाली तकिया मुआ पे धा देम नु हाँ। सासवा रुक जी बस छटपटा के मर जी चल चल अपन आसान काम काम बा लगाई चल यही चल कहीं अब बोले देखे के का करत ये कहां बिया सुतल बिया रे हम देख के आइल कहनी है हां तो चलो चलो आई दीदी आई आई चलो सुत बोल पे मेरे भेद एक दाम हदगा तनी तनी रुका देखो तनी का तना गुथले बिया बाप हो ना वो एकदम सुत बोल बिया है गाहना देखी ना बे त अपना बाप गहना के गोली मार हमनी के मुंह आवे के बाद तू गहना लगू नहीं देखे का बिना बिया काना ये अपन हटाई तकी हटाई हो नत्ती वे गइल हो बीच में आइलो ठीक ना में हक से ले गई हने ई मर तो उना मरी हो तो मरिए जाई तो आ दे किन कम हो थोड़ी ना कर हथा खोल हां था हक ने जोड़ के तो बाद देवे के माजी दबाई दबाई इसको लगे छोड़ हो जतो जाती ना मुंह दबी हक दातन की देखिन कर रे तेजे बनल नहीं करते अब ना करबू बियाह या कर तरी फा कल भी हमनी में ली हो गइली सनत अभी जानता नहीं कि हम कितना स्पॉट है छो मुंह जाए बैक रखे
अब सुनी सही चली आगरा में खानल जब कुदारी लिए कहाँ है क्या बा कुदारिया चली अगन में गाड़ देवे अही घरावा में हो ना अगन में ठीक रही न किसी का बे तब का घर में गैस मारी महके लागी रो बुझात नहीं खे चल थोड़ा आ खान को हम मन तो कते कला तीन करो के देती नती वही में गोलन नु सही के गोल बड़ी सिंगार को बैठे बुझाता है आइलन मन तो करता कि एक रात थे करो के दे दी को मारा ना एकला तनी मर जाऊ ही में एकदम गोइली आइलो ना हमनी के लइकन भी एथी करे अंगार बन के लइकन में हिस्सा ले आई हन दीदी जी करत रही खाना ही खाना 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 हाली खाना खाना के ई सोचली है कि हम ही तेज बन दुनिया ऊपर ई है तेज बड़ी एगो हटाई दीदी माटी हटाई ओय देखो तान का घाटा लागल कर बियाह करनी जत जी अब बेटा तो जीत से का एक पर लव मारे धन के खाना उठा गुड़ा धल दोनो ई चल गोलिया उठतिया जी खइला के मारे आ दे त बाप उठतिया हो ओय हो दीदी उठा वही प्लेट जावा धरी धरी आई हो माई तो गुनु चल रहा से बताई खाटियो नाच देला एकरा गंगाजल छिड़कल रहे आ धो धो जी पानी ऐसे बाद में अंडा धोल ना जाई न तो कहियो सन कि काहे खाटी मच्छी धोत ऐसा अच्छा गंगा जो छिड़ा दिए में काला गल बात ना और खानी नु मन तो करता कि हाथवा काट दी हमरा तो मन करता बुरी और काट के में थोप दे करा के हटाई धरी है आज ना भइल हमनी के सोचल काम हो कहिए से काम के सोचले रही जा कि कब होखी आज ये सोचल जानी चल ढाला उठा उठा बाप रे उठत ये वो ऐसे का तो भइल हो खा खा के बाप रे बाप हार लगतिया हो चल सुताव अब रही दूना त डाली डाल डाली तो पाती है जी है महावर लगैले बिया महावर लगा के मर ई होने के तो भी चलो हो गला गोल जाए फिर ही में समोसा गोल जते हो गोल जी में चल किया बात है में तक पूरा से डाल दे ऊपर ऐसे ना लाओ के चलो नमस्कार प्रणाम, हम नेहा सिंह। नमस्कार प्रणाम, हम नीतू कुमारी। नमस्कार प्रणाम, हम प्रीति सिंह। ये हमने सामाजिक पारिवारिक कॉमेडी वीडियो रहला। देखनी है कि दहेज के दलिदर आजकल कैसन हो गल बाड़ी, लेडीज चाहे जेंट्स। ये वीडियो बनाए कि ये बड़ संदेश रहे कि हमने के समाज में ये बहुत दिन से प्रथा चलल होता, दहेज प्रथा। एक के हटावे खातिर हमने बनाने जना कि केहू को नुकसान पहुंचावे खातिर। वीडियो के दिल पे मत लेम जा, हमने के इंटरटेनमेंट मनोरंजन खातिर बनानी है जा और समाज के सीख खातिर बनानी है जा। चलिए वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करम, शेयर करम, कमेंट करम। अगर चैनल पर नया हो तो चैनल के सब्सक्राइब कर लेम, बेल आइकन घंटी जरूर दबा लेम ताकि सबसे पहले वीडियो रहुआ के मिले। लास्ट में हमने किए कंजे के यही के साथ लेता नहीं विदाई। अगला वीडियो में फिर से मिला जाए। देखत रही रहुआ गमार भौजी। हम निकल जा मन भौजी।